जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संगीता यादव। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के पहिली चरण बर नामांकन पत्र भरे जात हे। आज 16 नामांकन पत्र भरे गिस। अब तक कुल 23 नामांकन पत्र दाखिल करे जा चुके हे। नामांकन भरे के आखिरी तारीख 20 अक्टूबर हे। पहिली चरण के चुनाव म 80 बछर या ओखर ले जादा उम्र के मतदाता अउ दिव्यांग मतदाता, जउन डाक पत्र के माध्यम ले घर ले ही मतदान करना चाहथे, उखर बर निर्धारित प्रारूप 12 घ के तहत आवेदन करे के काली आखिरी तारीख हवय। आज नई दिल्ली म कांग्रेस के केंद्रीय चुनाव समिति के बइठका होइस। संगे संग भाजपा के चुनाव समिति के घलो बइठका नई दिल्ली म आयोजित करे गिस। दुनों पार्टी डहार ले प्रदेश म अब तक जउन सीट म उम्मीदवार मन के घोषणा नइ करे गे हे, ओखर बर प्रत्याशी के नांव उपर मंथन करे गिस। प्रदेश म होवइया विधानसभा चुनाव म ए बखत आदिवासी बहुल क्षेत्र के लोगन घलो अलगे पार्टी बना के चुनाव लड़ही। एखर बर ओमन ह हमर राज पार्टी के नांव के एक ठिन नवा राजनीतिक दल के गठन करे हे। पार्टी ह करीबन 50 सीट बर अपन उम्मीदवार उतारे के निर्णय ले हे। राज्य म विधानसभा चुनाव बर आदर्श आचार संहिता प्रभावी होय के बाद संपत्ति विरूपण अधिनियम के तहत सार्वजनिक अउ निजी संपत्ति मन ले 15 अक्टूबर तक 5 लाख ले जादा वॉल राइटिंग, पोस्टर अउ बैनर हटाए के कार्रवाई करे गे हे। भारतीय लेखा अउ लेखा परीक्षा विभाग, सीएजी के पश्चिम जोन म कार्यालय के पश्चिम क्षेत्रीय कैरम प्रतियोगिता 31 अक्टूबर ले रायपुर म आयोजित करे जाही। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के संग मुठभेड़ म 8 लाख रुपया के इनामी माओवादी मारे गिस। घटना स्थल ले AK-47 rifle अउ माओवादी सामान बरामद करे गे हे। अउ रायपुर पुलिस ह गांजा तस्करी के मामला म बड़का कार्रवाई करत 91 किलो गांजा संग तीन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। जब्त गांजा के कीमत करीबन 14 लाख रुपया बताए गे हे। ए कार्रवाई नारकोटिक्स सेल के टीम डहार ले करे गिस। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।